यूसी इराको बाय क्रिकेट टूर्नामेंट इफ्तिताही मैच पर MCG ग्राउंड उमराबाद शुआ गुजर के द चमकनी इराको और द चमकनी नाइट तरमेंजा उशो। पदे मौका द PTI जिला पेशावर रोल ड्यूटी जनरल सेक्रेटरी मलक शहाब खान मशर मिलमा इंतजामिया ता नगद इनाम वर्कोलो ऐलान उको। ज़डुम्बे तौस्त पदी टूर्नामेंट पे निकात बानी मुबारकबाद पेश को। यकीनन मुंग सरा सोकनो ज़ाड़ प्लेयरान वलाड़ दी दई क्रिकेट देर पखा हल बानी मुंग ले दे उस को दे लकारो न खबरी होता सो को नोरम लग दा क्रिकेट देर पखा तरीका प्रमोट को ओ इंशाअल्लाह ताला मुंग दे इलेक्शन न मख कियो दे प्लेयर्स सो कनो दे लोबगाड़ो सरा प्लेयरानो सरा वादा कड़े वा او هغه د پاره مونږ یو شل جیره وزمکم ان شاء الله تعالی د تیمور جګړه د شیا کورمړ او د باپا میر څمرسته باندې غشته ده تاسو باندې چې کوم دا اضافي خرچي راځي دلته نو ان شاء الله تعالی د سوکانو پلیرانو باندې بدا نور اضافي خرچي ان شاء الله تعالی نه راځي चमकनी नाइट دا میچ پشپک وکټو باندې وګټلو. نعمت سبحان، چمکنی ټي وي، چمکنی.